कलश ऊपर दिया दाई दिया ऊपर बाती, महीना आगे चैत कुंवर आगे नवरात्रि। बाजत हवे बाजा तुम तुम कलश ऊपर दिया दाई दिया ऊपर बाती, महीना आगे चैत कुंवर आगे नवरात्रि। बाजत हवे बाजा तुम तुम ले सुआ बोले खुंधरा ले मैना, आमा ले कोयली बोले पोसे परेवना। पिंजरा ले सुआ बोले खुंधरा ले मैना, आमा ले कोयली बोले पोसे परेवना। चलो चलो देखे जाबो रे बाजत हवे बाजा धूम धूम, ए दाई वो नाचत हवे लंगरे घूम घूम, ए दाई वो नाचत हवे लंगरे झूम झूम। चंदन हुलिया बोली में के डारा, दया मया दे दे दाई मोला सहारा। चंदन हुलिया बोली में के डारा, दया मया दे दे दाई मोला सहारा। अर्जी बिनती सुन लेबे वो बाजत हवे बाजा धूम धूम, ए दाई वो नाचत हवे लंगरे झूम झूम, ए दाई वो नाचत हवे लंगरे झूम झूम। के माता ही सहारा, तोरे जस भजन माँ गावतन गाना। अमित वृंदा के माता ही सहारा, तोरे जस भजन माँ गावतन गाना। नवा नवा दे दे मैया धुन, नाचत होवे लंगरे झूम झूम, ए दाई वो नाचत होवे लंगरे झूम झूम। ए दाई वो नाचत हवे लंगरे घूम घूम, ए दाई वो नाचत हवे लंगरे झूम झूम। कलश ऊपर दिया दाई दिया ऊपर बाती, महीना आगे चैत कुंवर आगे नवरात्रि। बाजत हवे बाजा तुम तुम नाचत हवे लंगरे घूम घूम, ए दाई वो नाचत हवे लंगरे झूम झूम, ए दाई वो नाचत हवे लंगरे घूम घूम। कलश ऊपर दिया दाई दिया ऊपर बाती, महीना आगे चैत कुंवर आगे नवरात्रि। बाजत हवे बाजा तुम तुम नाचत हवे लंगरे झूम झूम, ए दाई वो नाचत हवे लंगरे झूम झूम, ए दाई वो नाचत हवे लंगरे घूम घूम, ए दाई वो नाचत हवे लंगरे झूम झूम, ए दाई वो नाचत हवे लंगरे झूम झूम। आपकी आवाज ही आपकी पहचान है। यदि आप अपनी आवाज को एक नया आयाम देना चाहते हैं तो चले आइए मल्टी ट्रैक डिजिटल रिकॉर्डिंग के लिए AVM ऑडियो वीडियो स्टूडियो, खमतराई, रायपुर। मोबाइल नंबर 9301523929 और 7869646201। यदि आप नए एवं पुराने गीत सुनना चाहते हैं तो avmgana.com में जाकर गाना फ्री डाउनलोड करें और YouTube चैनल में AVM गाना और KK कैसेट्स को सब्सक्राइब करें।